नमस्कार दोस्तों, मेरे यूट्यूब चैनल पर आपका स्वागत है। दोस्तों, आज अघोर भैरव के मारण मंत्र बतात हन, जेन भाई ला प्रयोग करना है, जैसने मैं बताहूँ ओसने करबे। 24 घंटा के अंदर मैं जैसने विधि बताहूँ ओसने वो दुश्मन मरे ल पड़ही। मैं ओकर विधि बतात हूँ। तोला ले लगही एक ठा खप्पर, अतना बड़के एक ठा खप्पर, ओ खप्पर अंदर चार ठा देसी अंडा, 16 सिंगार, एक ठा नरियर, सात बंगला पान, सात सुपारी, सात लौंग लेची, बंदन, चूड़ी पाट, अगरबत्ती, पांच प्रकार के मिठाई, पूड़ी रोटी सात, खीर बिना शक्कर के, 11 नींबू, तीन ठा झंडा सादा लाल काला, अतना सामान तो रखना है, और एक पौवा दारू और बाहरी, अतना सामान वो खप्पर में रखना है। और दुश्मन के फोटो, अतना बड़ फोटो ला पुतला में से चिपका दे। चिपकाए के बाद वो खप्पर के सामने रख, खप्पर में चार मुखी दीपक जला। दीपक जलाए के बाद दारू और कलेजा से हवन करना है। कलेजा में दारू मिला दे, ओकर बाद ओला 108 बार हवन कर। हवन करे के बाद तीन ठा, अतना बड़ तीन ठा सूजी मंतर पर तीन घा में सूजी में पढ़बे मंतर और चुभोबे पुतला ला। तीनों मंतर ला पढ़ पढ़ के और चुभोना है। ओकर बाद एक नींबू काट के टाइम दे दे, 24 घंटा, आधा घंटा, 1 घंटा, ऐसे टाइम दे दे। अब मैं ओकर मंतर ला बतात हूँ। ओम भैरवाय नमः। आद भैरव, जुगाद भैरव, भैरव सब ठाई भैरव, ब्रह्मा भैरव, विष्णु भैरव, भोला साईं भैरव, देवी भैरव, दंता सिद्ध भैरव, घोर भैरव, घोर भैरव, घोर भैरव, सत वदत सत जते ध्यान मुंगरा सांगे से सात गंजी लोह के गड़े, जहाँ सुमरा भैरव बाबा हाजिर कर रक्षा कर 24 काली पुत्र काल प्रेत है माता पार्वती। दोस्तों, यही मंत्र, ये मंत्र ला पढ़ के दुश्मन के ओकर नाम, ओकर पता, ओकर फोटो रहना चाहिए, जहाँ भी होय ओला ते मार सकथस। जय माँ काली।